रायपुर दक्षिण विधानसभा उपचुनाव म भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी सुनील सोनी ह 46,000 ले ज्यादा वोट ले जीत हासिल करिन हवे अउ कार्यकर्ता मन ल दीन हवे धन्यवाद। रायपुर दक्षिण विधानसभा उपचुनाव में भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी सुनील सोनी ला 46,167 मतों से जीत हासिल होए हे। उनकर प्रतिद्वंद्वी कांग्रेस के प्रत्याशी ला करीब 43,000 वोट मिलिस हे, जबकि भाजपा के प्रत्याशी सुनील सोनी ला 89,220 वोट प्राप्त होए हे। इस संबंध में यहाँ के विधायक रह चुके बृजमोहन अग्रवाल के कहना रहिस हे कि चूंकि भारतीय जनता पार्टी के हरेक कार्यकर्ता ह सुनील सोनी के प्रचार अभियान में जी जान से जुटे रहिस हे, एखर सेती ये जीत पार्टी बर काफी निश्चित रहिस हे और एक प्रतिष्ठा के भी सवाल रहिस हे। ये मौका में यहाँ पूर्व सांसद सुनील सोनी के कहना रहिस हे कि उनला रायपुर में विधानसभा में सदस्य बने से निश्चित रूप से काफी गर्व महसूस होवत हे। आज भाजपा कार्यालय में सुनील सोनी के पहुंचे के तुरंत बाद कार्यकर्ता मन फटाका फोड़ के और आतिशबाजी के संग मिठाई बांट के अपन खुशी ला साझा करिन। जैसे ही चुनाव परिणाम की घोषणा होइस हे, जिला निर्वाचन अधिकारी डहार ले सुनील सोनी ला प्रमाण पत्र भी वितरित करे गिस। ओखर बाद भाजपा में खुशी के लहर दौड़ गिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय समेत राज्य मंत्रिमंडल के सदस्य मन भी सुनील सोनी ला जीत के बधाई दे हें। उनकर कहना रहिस हे कि भाजपा के जीत पहले से ही निश्चित रहिस हे, काबर कि यहाँ बृजमोहन अग्रवाल ह आठ बार से लगातार काम करत हें और सात बार विधायक रह चुके हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।